खबर ना है त बाख वाकई भी मरी वही है अलाए जी जिंदा है। जेकॾहिं बाख जो लाश मिले हा त दिल खे सुकून मिली वञे हा। हाँ, सुकून मिली वञे हा। सामोर स्केर वेठो है। केर आहे? इहो थे तुंहिंजो ज़ालिम पीर सालार खान। मां हिन खे न छॾींदसि। पाक बस कर, चरी आई जा। पंहिंजो सिर खणाईंदी मूंखे भी माराईंदी। सामल मूंखे छॾ त मां अम्मा जो पलांद कयां। ॾिस बाक, असां हेसि ताईं मस लिकी लिकी पहुता आहियूं। ही सॼो इलाइक़ो हिन सालार खान जो आहे। ही अहिड़ो मगरमच्छ आहे, जेकॾहिं हिनखे ख़बर पए न त असां हिते आहियूं त गीत हिकु ॾींदो। सावत त पोइ मां छा कयां? सब्र कर बाक, सब्र कर। चवंदा आहिनि त सब्र बहितरीन अमल आहे ऐं सब्र वारे जी मुंहिंजो रब मदद कंदो आहे। ठीकु आहे सावल, त पोइ मां रब खां ई मदद घुरां थी। बाक तूं यकीन रख, हिकु न हिकु ॾींहुं इहो सालार खान पंहिंजे कए जी सज़ा ज़रूरु लोड़ींदो ऐं हिकु न हिकु ॾींहुं हिन सॼे दर में अमन जो झंडो बुलंद रहंदो ऐं असीं हारी महिनत कश माण्हू अलाह कंदो पंहिंजी ख़ुशहाल ज़िंदगी गुज़ारींदासीं। हल हल त को ॾिसी न वठे। अच पाक। ठीकु आहे, हल अच।